श्री राम भाई जी लोग, हम आ गए बनी अपना खेत पर। गाड़ी भी हमारे साइड में लागल। अभी उ सीजन आ गई बा कि अब खेत पर आवे के पड़ी घूमत फिरत। कहे कि और सबके जैसे कि पता बा कि चना जन बा हमनी के अब तैयार हो रहा बा। आदमी अब परी की है, अब परी के इन द सेंस कि आदमी अब कबारे शुरू करी है ओकरा के। आ देखिए गेहूँ में ले लिया बैठल भी है, हल्का हल्का लौकत हुआ सबके देखी जा। तो हमनी के अब ध्यान देवे के पड़ी। शुरू में खूब आदमी ललचे लें देख के चना उना, तो कबारल लें, तो ऐसे हल्का फुल्का ध्यान भी देवे के पड़ी। या ध्यान देवे के ऐसे पड़ी कि जहर छिटाइल बटे तो ओकर भी ध्यान देवे के पड़ी कि खाओ मत कुल भाई, ना तो खैला के बाद लगी है भंगुआ है, मरी है तो ना, लेकिन भंगुआ लगी है, पेट में लगी दर्द करे। तो हई देखिए अब धीरे धीरे सब है माल अब तैयार हो रहा बड़ी सब। तब लगले अब उ छोर पे आ जाई, लगले 10-15 दिन के अंदर में कि हमनी के भूज के खाए लगब जा। ओहला हो जी हमनी के चना। तो यही से अभी अगर रखवारी कईल बहुत जरूरी हो गई बा। घर से तो आदेश रहा कि मत जा, कहा जाइबा झूठ होके, कहानी है कि ना तनी हल्का फुल्का घूम भी लिया जाई, मन के शांति भी मिल जाई, अपन काम भी हो जाई। आ देखिए हम लोग सबको दिखावले रही तो हरी हमनी गेहूँ अभी ऐसा ही बच्चा रहे। अब देखिए अब बिल्कुल तैयार हो गई बा गेहूँ हमनी के। आ कोनो कोनो तो पाकतो बा, देखी जा कोनो कोनो पर धूप लाग गई बढ़िया से तो पाकतो बा। तो इतना कोनो दिक्कत ना भइल गेहूँ हमनी के उपजावे में। गेहूँ हमनी के फूल अब तैयार हो रहा बा। अब हमारा लागत है कि 2 महीना में, 1.5 से 2 महीना में गेहूँ के कटिया भी लाग जाई। और मौसम देखी जाए फ्रेश चलता। कुछ दिन पहले तक तो मौसम ऐसा भैया भाई नु कि जे पटा दिले रहा अपन गेहूँ वो फतरा में पड़ गई है। आ फतरा में से पड़ गई है कि पटाइयो दिले बाटे, ऊपर से बारिशो हो गई है तो दिक्कत हो गई है। वाह, तब लगले पूरा गोटा जी हमनी कचरी। आ गोटैला के बाद जब खाई आदमी ने भूज भूज के ऐसे हाथ में ले ले धो धो के खाला आदमी, आनंदे कुछ अलग है ओकर भाई जी लोग। यह आनंद लेवे खातिर हमनी कहाँ कहाँ से आवे नहीं गाँव में। अभी तनी सीजन लेट चल रहा बा, जैसन कि सबके पता बा। आ सीजन लेट भइला के वजह से साला ऐसे होता है। तो हई कचरी हमनी के तैयार भइल बा हेने साइड में। आ एकरा पई एरिया में जहर निखे छिटल, तो हम भाई जी लोग हल्का एकरा कबारब आ कबार के खाई। कहे कि हमारा बड़ा मन करला खाए के, का झूठ बोली भाई जी लोग, बहुत मन करला खाए के। कुल इहे कुल चीज़ ऐसा बा नु जगर हम दिल से दीवाना हई, दिल से दीवाना एकदम हई हम कुल चीज़ के। आ इहे अगर शॉर्ट बढ़िया आ जाए नु थंबनेल पर इहे जाई, यही हम अभी से अपन रिएक्शन दे रहा बानी। तो हम बैठल बानी अपना बगीचा में। बगीचा में अकेला ही बानी। अभी जो शांति मिलत है जब बैठला के बाद, असली शांति दोपहरिए में जो आके बैठ, गाँव में मत रह। गाँव में किचिर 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 भइल रहता, दिमाग के साफ आहो नाथ कुछ बाकी नहीं रहत भाई जी लोग। यही ले मन में विचार रही कि साला चलो। अब मेन फोकस ये रहा कि बगीचा में जाकर बैठल जाई। आई रोड पर गाड़ी चलत रहा लो, आ तबो एमे शोर गुल इतना ना हो पावेला, एकदम शांति मेंटेन रहला। अब बैठला के बाद भाई लोग जीवा के मजा कुछ अलगे रहला। आई पेड़ देखते बन सब आम के हमनी के। अबे ए पे साला मौजर नहीं पकड़ ले नु, ऊपर पकड़ ले लौकत नहीं हमनी के पकड़ ले बा। अब देखल जो पे आम कितना आवता, क्योंकि आम तनी बड़ा बड़ा होखेला तो खाहू में बढ़िया लगेला, मीठ होखेला। तो सीजन को लगातार आ रहा बड़ी सब। आ ये सीजन जन हटे कि आदमी बधारी में अगर खाना भी लेके ना आई है तो उनका पेट जी जाई। ऐसे इस सीजन में तनी बढ़िया लगला बधारी में बैठला उठला, कुछ ना कुछ खाए हुए के मिलत रहेला खेत में एने से ओने। आई ठंडा उंडा के दिन में जैसे पहले इतना चीज़ ना अवेलेबल है खेत में, लेकिन ये वाला गर्मी के सीजन में कुछ चीज़ रहेला। तब काफ़ी देर बैठ लिहल गई बगीचा में, रखवारी भी हो गई। अब चलल जाऊ रखवारी के नाम पर वह बैठे के रहा है। रखवारी क्या करे के रहा है, आ जरा हिस्सा में जितना लिखल बा उतने मिली। रखवारी किला में कुछ बा, कुछ नहीं के। हई देखी जाए छुई मुई टाइप के है भाई जी, हल्का छोड़ते नु मुई जाई। ऐसने कुल प्राकृतिक चीज़ बा, तनी के कुछ ना कुछ तो इलाज होते हुई।
तो हम अब चल देनी भाई घरे के तरफ अपना। आई देखी जाए कोनो कोनो पेड़ पर कहीं हरियर पतई बा, कहीं को अलग कलर के पतई बाटे, गोल्डन बा, येलो बाटे, मिक्स पतई एकदम बा। हमरा अभी तक ई समझ में ना आइल कि ऐसा काहे होता। एक बारे में हमरा लागत रिसर्च करही के पड़ी आखिरकार कि काहे होला। ई कुछ तो कुछ एक में रीजन होत होई कि आधा साइड के पतई हरियर, आधा साइड के पतई भूअर पियर, काहे होला। घास कटाई क्या ना हरिया पर दो मस्ती करे रही गुन है बबुआ। हाँ अपन दो उठना आई से 12 बजे फोटो खिंचावे के बाद हाँ तो लड़का जने खेतो वो खबर दिया नहीं थी ना। और का जिया जिया हो बिहार के लाल।